सुर नहीं सुरताल है मैया, कि सुर नहीं सुरताल है मैया, कैसे तेरा निगाह मैंने चदर ओढ़ के द्वार पे तेरे कि तन भी मैला मन भी मैला, कि तन भी मैला मन भी मैला, दागे को कैसे छुड़ाऊं, एक भिखारी बन के पुजारी माई, द्वार पे सिर झुकाऊं। देखिए भक्त मैया रानी के बुला रहा है, किया के पड़ी हो मैया, अरे आवे के पड़ी तुहरा आवे के पड़ी, एगो हमको ताली बजा के आवे के पड़ी हो मैया, आवे के पड़ी हो मैया, आवे के पड़ी तुहरा आवे के पड़ी, जब या जरिए बाबा मैया आवे के पड़ी, जब या जरिए बाबा मैया आवे के पड़ी हो मैया, आवे के पड़ी हो मैया, आवे के पड़ी तुहरा आवे के पड़ी। मैया चोरी बाबा मैया आवे मैया चोरी बाबा नी मैया आवे के पड़ी। एक बेरिया जैतू हमरे माई करी तैयारिया, एक बेरिया हमरे कि पुराने के पड़ी हो सरधा, अरे पुराने के पड़ी तोहरा आवे पड़ी भैया हो, कि जब देखी मैया चोरिए भवानी मैया मैया चोरिए भवानी मैया आवे के पड़ी, जब मैया चोरिए भवानी मैया आवे के पड़ी। देखिए हमनी के बड़ बहन, देखिए एगो औरत बाड़ी और वो अपना पति से कुछ निहोरा कर रहा बाड़ी मैया रानी के दर्शन करे खातिर, और औरत अपना पति से कह रहा बाड़ी
गड़िया धराई द बलमुआ बलमुआ हो सजनवा हो जिया जिया किरले गड़िया धराई द बलमुआ जाइब धरे धाम नगरी। वाह वाह विजय भैया किरले गड़िया धराई द बलमुआ जाइब धरे धाम नगरी हो राजा धाम नगरी रेले गड़िया धराई बलमुआ जाई मुठा में धाम नगरी धराई बलमुआ जाई मुठा में धाम नगरी कि धाम नगरी राजा अरे धाम नगरी एगो टिकट कटाई द बलमुआ जाइब धारे धाम। कि सुनीला की थावे में लागे मेला थावे में लागे मेला मेला हो लागे मेला नहीं यही बात जाई बगेला हो जाई अकेला तनी दर्शन कराई बलमुआ तनी दर्शन कराई बलमुआ जाइब धामे धाम नगरी धराई बलमुआ जाइब धामे धाम हम सभी के बीच